সেই দক্ষিণ পটকু বারম্বার ভাই ভাই ডাকো শুভুজি করনে কেউ নারী আসিব ভাই ভাই চিৎকার করবে কোনদিন নারী তো কণ্ঠস্বর হবে না এ ভাই ভাই চেষ্ট ভ্রাত ଭଲ ଭାବରେ ଶ୍ରବଣ କରନ୍ତୁ ଚେଷ୍ଟା ଭଲ ଭାବରେ ଶ୍ରବଣ କରନ୍ତୁ ଭ୍ରାତ ଠିକ କହିଲେ ତ୍ରିଶିର ଏ ଦକ୍ଷିଣ ପଟୁ ଏକ ନାରୀର କ୍ରନ୍ଦନ ଛୁଟି ଆସେ ଭାଇ ଭାଇ ବୋଲି ଚିତ୍କାର କିଏ ଅଛ ଚନ୍ଦ୍ରଚୂଡ଼ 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 চন্দ্রচূড় চন্দ্রচূড় মহারাজ মহারাজ কেন মহারাজ এই দক্ষিণ পটে এক নারীর কণ্ঠস্বর মহারাজ মহারাজ ছুটি আছে ভাই ভাই বলি চিত্তর সম্মানে যাও দেখিয়াছ সেই নারীটাকে সৎ কথা মহারাজ কেন দিয়ালির ফটকা ফুটলা বাগুরবা ঝালা চমকি করে যাও শীঘ্র দেখো মহারাজ তোমার ধপড় কে রই হেলে মাকে মারো কে গো এ হুয়া চক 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 করছে না জঙ্গলের দেবী কে বলছে মা এটা তো পরব পড়ছে দোসরা মাস জঙ্গলের এটা দেবী কে বলছে তুই জঙ্গলের দেবী কে গো মা কাহেলা যে উঠু ভাগি जब तक और दुखी और देवी नीचे पहले उल्टिया देवी तोटे धुकी गाय पास के जा बाबू लगसी गा बाबू लगसी तो थाई देख नहीं सेगा से हमर मंदिर बुहार रे मुझे देवी बोली बोली क्यों छे बोले ओथरा लेटी लेटी मोबाइल फोन के करे दे छे कुची पोल्ला हिटी तरना कम जे छे फाटी तू तो बड़े नटी गो केप के जैसु फटी जी तोर लागे पीला मना पूछो पेटा फूटी नहीं सेगा मुया मोर से मंदिर बुहार बोल छे देखला बोल के मोर से रोजार बुहार सुरपनो खा केन ठुकी देला तो दे सीता देखा दिसुचे लाल फक फका केन गाड़ी मोटर नहीं तो धोका ए वा काय बोली कोई सी रोजागे फोटे देला मोर गोजागे भान वाला চন্দ্রচূড় महाराज ସେ ନାରୀ महाराज ଆପଣଙ୍କ ଭଉଣୀ ମହାରାଜ ମୋ ଭଗ୍ନୀ ଦୁର୍ପଲଖ ଦୁର୍ବଣ କା ମହାରାଜ ତାର କଣ ହୋଇଛି ତାପରେ ରୁଧିର ବହି ଯାଅ ଶୀଘ୍ର ମୋ ଭଗ୍ନୀକୁ ମନ୍ଦିର ମହାରାଜ এ ভ্রাত ভাই তুই जो कोना बुआ नहीं कर मुई महजी कोना सोई नहीं पड़े अरे ए काजी दोती चल जा तोर बोदा ये यार गुंडा है छे रे चल पड़वा में रह चल ভ্রাত ভাই ভ্রাত ভগ্নী ভাই কেম্পায়ে ভাই ভাই বলে করু ক্রন্দন ভাই খারা অতিবিঘ্ন প্রকাশ করো ভগ্নী ভাই দোস্তানা ভগ্নী দুর্পা ভাই ত্রিশিরা কহি যা ভৌরি ଆପଣଙ୍କ ଏଇ ଅଳି ଅଳିକି ଭଉଣୀକୁ ଆପଣ ଦେଖି ପାରିଛନ୍ତି ନିଶ୍ଚୟ ଭୌରି କଣ ହୋଇଛି ତୋର ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର ଭଗ୍নী ଟିକେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର कहले भगिनी कह के देला दुख गो कहले भगिनी कह चले जाओ रे चले जाओ रे के ढलिला दुख लो कहले भगिनी कह त्रिपुरा विजयी वीरा नाम दे भाईगर कुमा कन्या विभीषण प्रिय
कहना भाभी क्या दुरात्मा न जानी करियोछि कांड जानी नहीं मर्थ बारूद गोदारे देइयोछि हाथ এটা তো ভাগ্নে তোর ভাই দোস্তারা যতগুলো হুলকা পেতা মরে নামা দোস্তারা রাখিয়াত এই কার করে বিদীর্ণ করিবি তা ভক্ত রক্তে রঞ্জিত করিবে এই শ্যামলা ভরে অতি শীঘ্র প্রকাশ কর ভৌরে হ্যাঁ ভাই ভক্তি সুরপা এটা তো এ পঞ্চবটী অরণ্যকু আসি হ্যাঁ ভাই পুনিতর আশা কর্ণ করিলা ছেদ কে সে বলছ অভিজা ভৌরি নিশ্চয় তার শির পকাই এই ভাই খরা দোস্তারা তৃতীরা कहिदा भक्ति अति शीघ्र कहिदा ଆପଣ କହିକି ଲାଭଣି ଏ ଭାଇ ଆପଣ କହିକି ଲାଭଣି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସ୍ନାନ ପାଇଁ ଯାଏ ଗୋଦାବରୀ तेरा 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 की अभ्यास रे भक्ति अभ्यास ଭାଇ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସ୍ନାନ ପାଇଁ ଯାଏ ଗୋଦାବରୀ ସ୍ନାନ ସାରି ଗୋଦାବରୀରୁ ଆସିବା ସମୟରେ ପଞ୍ଚବଟୀ ବନରେ ଦେଖିଲି ମନୁଷ୍ୟର ପାଦ ଚିହ୍ନ ହଁ ଭାଇ तापरे तोरा हला भक्ति ସେହି ପାଦ ସଞ୍ଚା ମାରି ଚାଲିଗଲି ଦୁର୍ଗମରଣ୍ୟ ଏ ଭାଇ ତ୍ରିଶିର ହଁ ଭୌରି ଦେଖିଲି ଦୁଇଟି ମାନବ ଏକ ସୁନ୍ଦରୀ ଯୁବତୀ की मानव पुणी तांका परिचय करथिला भक्ति ଅଯୋଧ୍ୟା ନରେଶ ଦଶରଥଙ୍କର ବେଣୀ ସୁତ ନା ତାଙ୍କର ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ନା ତାଙ୍କର ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ତାପରେ ହେଲା ଏ ଭାଇ ପିତୃ ସତ୍ୟକୁ ପାଳନ କରିବା ଅର୍ଥେ ଏଇ ପଞ୍ଚବଟୀ ବନରେ ସୁନ୍ଦର କୁଟୀର କରି ଦେହରେ ଅଛି କଷାୟ ବସ୍ତ୍ର ମସ୍ତକରେ ଦୋଟା ଭାର ଭାଇ ଅଗ୍ନେଶ୍ୱର ପା କାନ୍ଧି ଧରିଛନ୍ତି ଦି ଭାଇ ଧନୁଷାର पुणी धनुर्धारी ଭାଇ ଧନୁ थर मानव ଭାଇ ଅଗ୍ନେଶ୍ୱର ପା ଦୁଇ ପୁରୁଷଙ୍କୁ ଖାଇବି ବିଚାରିଲେ ଆଉ ସେ ସୁନ୍ଦରୀ ଯୁବତୀଙ୍କୁ ଆଣି ଆପଣଙ୍କ ହାତରେ ଦେବି एरा उचित विचार ଥିଲା भक्ति उचित विचार ଥିଲା ଭାଇ ଉଚିତ ବିଚାର ଥିଲା तापरे तोरा हला ହେଲେ କଣ ହେଲା ଜାଣିଛ ଭାଇ कहिजा ସେହି ଜଟାଧାରୀ ଶ୍ରୀରାମ ଅନୁଜ ଲକ୍ଷ୍ମଣ ବିନା ଦୋଷରେ କାଟିଛି ଆପଣଙ୍କ ଏ ଗିଲା ଭଉଣୀର ନଶା ଶ୍ରବଣ ଲକ୍ଷ୍ମଣରେ ପଠ ନିଜ ମୃତ୍ୟୁକୁ ଆଲିଙ୍ଗନ କରି ଡାକେ ପାଖରେ କୋଉଠି ଅଛନ୍ତି ସେମାନେ ଏ ଭାଇ ଭାତ ଭଗ୍ନେଶ୍ୱର ପା এই দেখি পারুছ ভাই এই সেই সুন্দর কুটির সদা সর্বদা এই কুটিরে বাস করি এই অরণ্য মধ্যে ভ্রমণ করুଛନ୍ତି ভাই এ ভাই এହାର উচিত ପ୍ରତିଶୋଧ ନେବ ନା ଭାତ निश्चय लेबो भक्तिर प्रति चंद्रचूड़ा अरे भक्ति को मारे नहीं जा राजहुआ सकू राजा वैद्य लिखित चिकित्सा करो जाऊँ बंद कर सम्मुख को मारिया से मिली राम जाओ भक्ति রাধা अति शीघ्र बंद करिनु मारिया करिमा संग्राम
রণি শুনি রামচন্দ্র হেলে ক্রোধ ভার ধনুষর ধরিণ যে হইলে বাহার বলে সদা শিব কাঁধে ভিড়ি তৃণ ভার রে পাপিষ্ঠ অসুর অকারণে আসিয়াছি করছু কার্যনা মূর্খ মূর্খ যেটা ধারী গোটিয়ে অপরা দুর্বলা পুরী নারী তার নাশ করিল করিলু ছেদন তোর রক্ষা নাহি রে পামর নিশ্চয় পঠাইবি জমাপুরকে ଆପଣ ଶାନ୍ତ ହେଇଯାନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ ଶାନ୍ତ ହେଇଯାନ୍ତୁ ଅସୁରଙ୍କୁ ଦେଖିଛି ତା ଅସୁରଙ୍କୁ ଦେଖିଛି ତା তরত হইলে সীতা তরত হইলে ভাই চেষ্টা ভক্তি করে করিয়া ভক্তি যা কইছিল সব সত্য দেবী জানাকি করিবা পুরাণ গান ছিলে অযোধ্যারে নাথ প্রাণ ছিলে অযোধ্যারে হরিব রাজন নাথ হরিব রাজন কথা মানি যা प्राणेश्वरी तुम्ही युद्ध कर जाओ ना स्वामी किंतु काहींची प्रिय যদি প্রাণে ছিলে নিশ্চয় তুমি অযোধ্যারে রাজা देवी जानकी হ্যাঁ স্বামী तुम्भଙ୍କୁ ମୋ ରାଣ ଯୁଦ୍ଧ କରି ଯାଅ ନା ना মহারাণ तुम्ভଙ୍କୁ ধন তারা तुम्भसे ना হরিবে অসুরান হইবে অসুরান
मूर्ख पान करी कंत न जाओ पढ़ाई असुर भीतर न पता धसाई न पता धसाई ए रघु और जिसको ओ सुनो और जिसको असुरा तुम्हें जानी बसे धनो धनी मारा देखी जाना देवता को नारंती पापिष्ठ असुरा से पापिष्ठ असुरा हमें राक्षस असुरा ସେମାନେ ରାକ୍ଷସ ଜାତି ସ୍ୱାମୀ ଏ ରାକ୍ଷସ ଜାତି ସେମାନେ କଣ ଦେବତାଙ୍କୁ ମାନିବେ ମାନିବେନି ମାନିବେନି ସ୍ୱାମୀ ତୁମକୁ ମୋ ରାଣ ଚାଲ ଆମ୍ଭେ ଏ ବନସ୍ଥ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ ବନସ୍ଥ हम राक्षस कंच कंच खाइबो काको मारिबो नाही असुरा देवी जानकी ଦେଖୁଛ ତ ସ୍ୱାମୀ ଦେଖୁଛି ଦେଖୁଛ ତାଙ୍କ ପରାକ୍ରମ এই ସାମାନ୍ୟ ଅସୁର ମାନଙ୍କ ଭୟରେ ଅନ୍ୟ ବନସ୍ଥ ପଳାୟନ କରିବା ଅସମ୍ଭବ ଦେବୀ କିନ୍ତୁ ସେମାନେ ତୁମକୁ ମାରି ଭାଇ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ମାରିଦେବେ କଦାପି ନୁହଁ ଶୂର୍ପଣଖା ପରି ମନସ୍ଥ କରି ଛେଦନ କରିଦେବେ ସ୍ୱାମୀ ନା ଦେବୀ ନା ସେମାନେ ଆମର ବୈରୀ ନୁହଁ ତ ତୁମ୍ଭେ କଣ ଏକା ତାଙ୍କ ସାଥେ ଲଢି ପାରିବ ନିଶ୍ଚୟ ପାରିବନି ସ୍ୱାମୀ ତୁମକୁ ମୋ ରାଣ ଦେବୀ जानकी ଆସୁ ସ୍ୱାମୀ ଆମ୍ଭେ ବନସ୍ଥ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ ବନସ୍ଥକୁ ଚାଲିଯିବା ଏ କଣ କହିଛୁ ଆଉ ଜାଣିଛ ସ୍ୱାମୀ ଯଦି ପ୍ରାଣୀ ଥିଲେ ନିଶ୍ଚୟ ତୁମ୍ଭେ ଅଯୋଧ୍ୟାରେ ରାଜା ହେବ ସ୍ୱାମୀ ରାଜା ହେବ ଅସହସ୍ର ପ୍ରାଣ ନାଥ ବସିବା ବନରେ ଏ ବନ ଛାଡ଼ି ନ ଯିବା ଅନ୍ୟ चल जाओ ए बोलो चल जाओ चल जाओ ए बोलो चल जाओ तुमको मारी ना पापिष्ठ এতে বলি লক্ষ্য প্রভু ভিকন্তি সীতাঙ্কু দে হেনি কুম্ভে খাও সৌমিত্রী ভাই
कहे वैश्य सदा शिव रखतु लुचाई এই পাপিষ্ঠ हिला थोड़ा रहिले जो सीता तुझे धनी त्रिपुरा करे तो था दिसे सुल पानी सही परी असुर मध्य राम बसी निर्भय रे निज परा क्रम से प्रकाशी रे पापिष्ट राक्षस আজি মুহূর্তରୁ নিস্তার নাহি তোর कौन पापिष्ठ पापिष्ठ এ নির্বোধ কুলাঙ্গার दादी कौन कुलंगर तू गोटे कुलंगर ए श्री राम আজি তোতে শিবায় সঞ্জীবনী পুরী সুতর খরা সাগর চিন্তায় কাটিলু মোর বেনি ভাই খর তুখর মাইলু অকারণে দেশন পাইলু কি পাই জীবনকু আশা তোর নাহি কিরে ভাই এই মূর্খ জটাধারী বিনা দোষে ভক্তির নাশা কর্ম করিলু ছেদন বিনা দোষে মোর বেনি ভাইকু করিলু নিহত রক্ষা বাহুরে পাবর নিশ্চয় পঠাইবি জবাবুরকে পাপিষ্ঠ অসুর নির্বোধ কুলাঙ্গার মূর্খ জটাধারী সূর্য বংশ কুলকলঙ্ক কুলাঙ্গার আজি তোতে পারি তো ঘরুরে নাশা কর্ম করিবি ছেদন বলে রঘুবীর শোনা রে ত্রিশির বলে রঘুবীর শোনা রে ত্রিশির মর তোর ইষ্ট দেবরে হিলে তুম শক্তি করে সমর নহিলে পলাও বীরে तुम्हें तीनी भाई आसियछ भाई तुम्हें तीनी भाई आसियछ भाई उत्पत करिब सत्य होबा मही हिले तुम शक्ति घरे समर नहिले पलाओ वीरे
রাম ভাগিবি তো তার কেনে সাহস তু কলু কারণে মোর ভাই গোবিনাথ পরদণ্ড আরম্ভিলু আরে রে জটাধারী কোন ভুলুছ ভিকারি পরিরে আরে রে জটাধারী ভাই প্রতিশোধ নেবি রে মন চিরন্তহর কাটিবি ওর পরাক্রম জানো না হুকিরে সমুদ্রে নেই ঠিকিবি আরে রে কুলাঙ্গার ভাই বিজম পুররে আরে রে কুলাঙ্গার বলিষ্ঠ বলি দারুণ কররে মূর্খ কুলাঙ্গার ଏହି ଧନୁ ସାରା ଜୀବନ ଘେନିବି ଏହି ଧନୁ ସାରା ଜୀବନ ଘେନିବି ରେ ମୂର୍ଖ ଶକ୍ତି ଥିଲେ ତୁହି ଅରସ ମୋର ଦୁଷ୍ଟ କୁଲାଙ୍ଗାର রে পাপিষ্ঠ অসুর মুখ্য জটাধারী ধরাস্ত্র କରିବା ସମର যুদ্ধ বাক্যে নহে প্রয়োজন নিশ্চয় যুদ্ধ পাই হই যা প্রস্তুত বেশ এতে কহি রামাঙ্গে পিটাই মুক্ত নহে পিটাই মুক্ত Inato! Pai! Pato! Inato! Pai Titiro! Ibai! Pai Karo! Pai! Itu terabrato! Pai mana nusya bukhari! दुष्ट कुलांगार मो स्नेहर भाई मानक मारी देलु ना तते मो अत्याचारी बिनी तते मो अत्याचारी बिनी भाई माने मोर मृत्यु मुखारी ना ना आउ विलंब करिबिनी भाई मानकर मृत्यु खबर अति शीघ्र मो ज्येष्ठ भ्रात लंकेश्वर रावण को कही दिए भाई मानकर मृत्यु खबर घर दूषणक बाध नेत्र पथि देखी लंका गढ़ कुमलीरा गला सुर पड़ा केनता ही करी सही ठबार पहली बोली करी मोते गोले देथिला ना मारी तुहार थिनी के हेले ने हेले रोजा मने मरी गले ताकर महजी पिला हसबे खाइबे पीबे सीबे रहबे अबे पियान लोग मरी गले गन मोते कने रोजा ईश्वर कर दी छे जे मरबी का मन नाने के जमीन बाड़ी लिखी दी छे जे मरबी होए बुआ
মোলা মোর এ ভাই ভুতলুল চারে হারি দেইছে আরে ভাই ধা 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 কাল দেইছিলা কারে ভাই কেনতা হেলা কা পি দেইছিলা মহৎ পেতে তার কোনিয়া পায় ছুপে তার কোনিয়া পায় ফল তো বাতি করে ফল বাতি করে পেট করে ওই ভাই কেনতা হেলা কা क्या बोले मानसू क्या बोलो देख देलु देखु छु कि नहीं रोजा उठ रोजा तोर महाजी पिला डोके करि छ ए वाह कटकटे गोला रागिया बुझछ हे रोजा तोमर लागी खौ दिन अंडा भजा बयलर भजा रोजा मद पी करी केते करूथी ना मजा हो आजिर दिनु नहीं बाजे ना भजा रे अगो जगबंधु का हला जे कांदु छुगो हेमने मोले कि नि मोले हमर हानी सरे जीवाबे मरी गले जे सागे थिना जे देसी का बोलथि नि लागे रे भाई बुदलु बोले नो ना हले रे रुको ना बुइलो कि ने धुती खणे अंसी रोजा खनु डाबी डुबा दमा नमा फटाफट बुइलो कि ने मा धुती खणे रोजा बोलबाटा सजी ने मागे ए भाई धुती खणे अंसी नुआटा ए धुती रखी था कोई तो टुकेल देखी बोले पिनमी पिनभु गए हेंता हर से रोजा पलंगे पड़ी थी गदी है ना रोजा के नमा लोदी लोदी बहराती रोजा घर गदी जे अब रोजा घर गदी केनाडा गलु रे रोजा घर गदी से पलंग ऊपर अछि ए बुआ देखो रोजा घर गदी देखो आज्ञा ये बालमी उछे गिरे केनटाडा गदी देखु छ इने रोजा होथिला लोदी धन्य रे रोजा हमके के घर भीतर के समय दउथिला के हमें तो हे बाड़ दुआरे जुगु थिनु आज मरी गले जे सुना घर भीतर के समय देखनु केते दिनु ने केते दिनु एंता ती थुसु थिला धन्य रे रोजा नहीं मरी थिला केते दिन तक सुइथिता के जन छे हजार हजार टका देकर खाई परछे पी परछे गाड़ी मोटर चढ़ी परछे नर्तकी नजे परछे रेलता फोटा कतली थी सुचे बेला धन्य रे रोजा एड़की बुढ़ा दे धरी दिन केनता पल्लू ढली हो रोजा केनता पल्लू ढली बिहा भुजी ने खिच दउ थिलु 5 खली 10 खली तमे तो मोलरे भाभी गलो हमके हेला काल तमे तो मोलरे भाभी गलो हमके हेला काल रोजा घरे विपद पड़िछे रे भाई पड़ियोछे मुरुदा कोला कोला मारी दउ लक्षित की जीवा मोला लो गोला कोला कोले दउछे मुई पड़ी थी ना चितकी तोल कई करी पको छे ताक देखुची मोरा लोग ये भाई इटा देखिया केनता ही पड़छे केनता है पड़छे रे भाई देख पड़छे छक्का तारा महेजी के तो संग नहीं ने रोटी देला के लोटका ये भाई धुती खणे डाबसी बोले महेजी कपड़ा लोता केनता हमर रोजा खंडे जो बाहर छी बोलछे जेन बाकस के ओड़े देले से महेजी कपड़ा लोता बाहर छे रोजा घरे जो करी कोनिया आनथिले के बोलछे ई लोटका के तोरे भल पाई छे ई गारे धणे भटका दिन बेली हा नहीं डरे नरे फुटई देवा फटका रोजा मन के पुही पुही अमर निथी पड़े झा रोजा मन के पुही पुही अमर निथी पड़े झा रोजा घरे विपद पड़िछे रे भाई पड़ियोछे मुरुदा ए भाई कहला मोते मोसा लात मार लाबो मरला हेटा लात नहीं मारी चीर गुटे गुड़टा आड़ा थिला है पोकाला बोल के छाठ है लगे तो लात मारला बाबू लगा मारबो हेटा लात मारला बोल छे चीर आड़ा थिला गुड़ ओके दला के एंता छाठे गोला जतो पिगला बाबू
तू जानबू के है देखिया केनता है मोरजे तोर माजी पिला छ पुता केनता गुलगुला है का छजी छुआ पुता पायलू डोले रे कोलही गोलू केन के रोजा कोलही गोलू केन के तोर माजी नहीं रोहे नरे घोता मुरवा काल के ए भाई बुझलो इटा मासे है छ मोर रोजा बिहार के है छ बुझलु कि नहीं मरी गला तार कोनिया गुडे गुलगुला हेबा केनता करमा बोलछे हैं ओ ओधा ओधा भाग परमा हक वाड हरक जमीन बाड़ी कोलु जे मजा आर देबर फाली फाली कमाबू की धान चल जेटा भाग करबू ती हले ने नी जेबरी भाई बुझलु देखु जुके चकचके जो छे जो तू अनला साड़ी मने है तार मा है जी छय चमकी सकालु हल्दी माखी रे भाई दोस्तर पाउडर माखी तार तोर कोन गोला फाटी रे काय थी हवा जागी मोदनल बोल बोचे जुले ऐसो तू कर मोर जीवन तो तान के सभी गला चलो चलो भलो भलो खलो भलो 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 गला दोदा बोले के आलू दोदा खाला को सब चीज ओई तो मोला लो गला रे मोर भुतरी भागे संगे जे नेला बोल के देखु मोर टाड़ी देखु छ तो ताबी लटकी दी छु जे बुआ गोला लो ये भाई आर छने गोले बुरबे माछरे लोग को है बेची ची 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 आर छने गोले बुरबे माछरे लोग को है बेची ची ची हम कहला का रोजा घर विपत पड़ी छे रे भाई पियो छे मुर्गा मोसान पोलो छे वो मोसान की मुर्दा सेटा हेते गोदे थिरा के नाडे गोले सब फेरा ले गोले मोसान मुर्दाल पोलाला मोसान घाट के बड़ी हमें गोले पोलो ना हमर घर काय करमा है जोहर प्रभु मुर्दाल श्री राम बोलंतिया सो गो श्री राम बोलंतिया सो आसो भई देही काहि पाई बनस्तरे लुटियो छ जाई देख किंचित सरे गो देख किंचित सरे माइली तो गीत एथिपाई मने भय कलु गो भूत सोनी सीता के हाथी श्री राम वचन सोनी सीता के हाथी कठहरो श्री राम कोला गत गले सीता कोला गत गले
ভূত হইলে হারস লক্ষণ বীরব ভূত হইলে হারস ভোলে সদা শিব জানকী বিলাস রথ জানকী বিলাস দিলে মন্ত্রী বর রাজাঙ্কর অটে সেহু প্রজাঙ্কর অটে সেহু নিজর হে বাহা দিলে মন্ত্রী বর লঙ্কাগড়র অটে সেহু লঙ্কাগড়র অটে সেহু নিজর হে বাহা দিলে মন্ত্রী বর বীরসিংহপুর গ্রামর সেহু বীরসিংহপুর গ্রামর সেহু অতি নিজর হে বাহা দিলে মন্ত্রী বর আজ্ঞা মানঙ্কর সেহু মা মানঙ্কর সেহু অতি নিজর হে বাহা দিলে মন্ত্রী বর আজি রহি শুভ অবসরে রাবণের মহামন্ত্রী ଏହି ଗ୍ରାମରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଅଭିନନ୍ଦନ ତଥା ସ୍ୱାଗତ ଜଣାଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ଲଙ୍କାଧିପତି ଲଙ୍କେଶ୍ୱର ମହାରାଜ ବିରାଧି ବୀରବର বীর শিরোমণি ত্রিভুবন বিজয়ী লঙ্কেশ্বর মহারাজ সভা মধ্যে পদার্পণ করিবে শ্রী শ্রী বীরবর লঙ্কেশ্বর মহারাজ আসিবা সময়ে সমস্ত হুড়াহুড়ি করে চালিবে স্বাগত করিবে শ্রী শ্রী বিরাধি বীরবর লঙ্কেশ্বর মহারাজ শিবা নমঃ শিবা कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे सदा वसंतम हृदयारविंदे भवन भव
নমামি সহিতং নমামি तुमेव माताश्च पिता तुमेव तुमेव बंधु च सखा तुमेव तुमेव विद्या द्रविणं तुमेव तुमेव विद्या द्रविणं तुमेव तुमेव सर्वं मम देव देवा जय शिव शंभो जय शिव जय शिव शंभो जय शिव शंभो जय शिव शंभो कुंभकर्णम सकल रिपुधवरम धन शंकरि बोरियानम उद्र मेघनादम प्रहसितवदनम जेभक्षं सुरेंद्रम खड्गचम चंद्रहास्यम वरुणं चपल रक्षासमये त्रिभुवन विजयी लंकेश्वर रावण सुरदेवी भगवती कहती सारो जगती उपरे जाई बसिल रावण अरे लंका चौपसे दृष्टि लड़ाए देखिला सुवर्ण लंका केड़े शोभा पाए मंत्री हाँ महाराज लंका कट करो समस्त मंगल तो निश्चय महाराज ଆପଣଙ୍କ ଛତ୍ର ଛାତରେ ସମସ୍ତ ପ୍ରଜାଙ୍କର ଆନନ୍ଦରେ କାଳାତିପାତ କରୁଛନ୍ତି मंत्री औकेशी पिताम विश्ववा अंकर ज्येष्ठ सुत मोहि ब्रह्मा बोरे बोरियार होई अछि मोहि गर्जन्तो अंकारो राधे वज्रवा श्री सुवर्णमेरु मुकुतार प्रणाम रोड धोड़ वज्र घाते विहित में लंबे वसुमती रको पटोरे रात्रि सर्वे कंपे सुरो सिरो दक्षिणे बाहु कवच करो मंत्री महाराज तेरा लंका एथुवंते सुनो जोने एथुवंते सुनो जोने लंकारो बुखांतो रावण जो गति पर रावण जो गति पर उठिला तुम्ही तो मंत्री ओ मानो क्यों हे भद्रो मंत्री ओ मानो क्यों हे निजा करे मोरी मामो निमाड़े को हे मोरी मामो निमाड़े को सुवेनी रंगोरी
হরি বল